अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र आजचा दिवस हा ऐतिहासिक दिवस आहे गेली पाचशे वर्ष तमाम हिंदू बांधवांनी जो संघर्ष केला ज्याची वाट पाहत लाखो लोक बलिदान झाले ज्याकरता संघर्ष पेटला गेला जो भारतीय अस्मितेचा संघर्ष होता त्या राम मंदिराचा आज निर्माण होऊन त्या मंदिरात राम लल्लाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते केली जाते पंधराशे साली बाबरचा सेनापती मीर बाकी यांनी मंदिर तोडलं या मागची त्याची संकल्पना होती की जोपर्यंत भारतीयांच्या मनातून राम आणि कृष्ण काढणार नाही तोपर्यंत भारतीयांना गुलाम करता येणार नाही म्हणून त्या ठिकाणी ढाचा बांधला ती मस्जिद नव्हती तर हिंदूंच्या छातीवर उभा केलेला एक ढाचा होता जो हे सांगत होता की तुम्ही आमचे गुलाम आहात आणि तुमचे रामही तुम्हाला वाचवू शकणार नाहीत साधू संत अनेक वीरांनी लढाई केली अठरा लढाई झाल्या ज्यामध्ये अनेक लोक शहीद झाले तरीही संघर्ष सुरूच होता स्वातंत्र्यानंतर विश्व हिंदू परिषदेने संकल्प केला की हा ढाचा आपण खाली उतरला नाही तर स्वातंत्र्याचा मोल काय राजकीय स्वातंत्र्य मिळालं मात्र सांस्कृतिक आध्यात्मिक स्वातंत्र्य ही तेवढंच महत्वाचं आहे एकोणीसशे ब्याण्णव साली सहा डिसेंबरला त्यावेळी मंचावरती सगळे नेते होते त्या ठिकाणी अशोकजी सिंगल होते त्या ठिकाणी आपले महंत वैद्यनाथ होते अडवाणीजी होते मुरली मनोहर जोशी जी होते त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं आमच्या सातवी ऋतंबरा दिदीबा होत्या कुमा भारती जी होत्या सगळे लोक त्या ठिकाणी सूचना देत होते कार सेवा करायची आहे कार सेवा करायची आहे पण राम सेवकांनी आणि कार सेवकांनी काय सेव का का कार सेवा करायचे मनात्ने ठरवलं होतं आणि पंधराव्या व्या मिनिटाला सगळे कार सेवा त्या कलंकाच्या ठाच्यावर चढले आणि तो ठाचा पाडणं सुरू केलं दोन ठाचे पडले तिसरा ठाचा पडत नव्हता त्याला बराच काळ लागला चार साडेचार झाले होते पाच वाजत होते अंधाराकडे आपण सगळे चाललो होतो आणि अशा परिस्थितीमध्ये सगळे लोक अस्वस्थ असताना तो तिसरा गुंबद देखील खाली आला आणि त्या ठिकाणी कलंकाचा ठाचा खाली आला कार थांबले नाहीत सेवकांनी त्या ठिकाणी लगेच काम सुरू केलं पायऱ्या बनवणं सुरू केलं त्या ठिकाणी एक भिंत तयार केली एक चौथरा तयार केला त्याच्यावर टेंट मांडला टीम लावले आणि लगेच रामललाची मूर्ती त्या ठिकाणी स्थापित केली आणि आपला पहिला नारा जो होता रामलला हम आयंगे मंदिर वही बनाएंगे हा नारा झाला सहा डिसम्बर एक बयानवा मंदिर वही बन गया लेकिन हम लोग रुके नहीं हमने संकल्प किया राम लला हम आएंगे मंदिर भव्य बनाएंगे केवल मंदिर बनने के बाद हमें समाधान नहीं था हम भव्य मंदिर बनाना चाहते थे और मैं देश के प्रधानमंत्री माननीय मोदी जी को बहुत बहुत धन्यवाद दूंगा लाखों संतों की जो इच्छा थी वो इच्छा पूरी हुई ढाई साल पहले राम मंदिर का भूमि पूजन हुआ आज राम मंदिर में राम जी के राम लला मूर्ति की प्रतिष्ठापना होने वाली है और आज जब पूरा देश आनंद की लहरों में है कुछ लोग आज भी कहते हैं हम अयोध्या नहीं जाएंगे ये कौन लोग हैं हैं ये वो लोग जिन्होंने कोर्ट कोर्ट में में सुप्रीम हलफनामा दिया था प्रभु श्री राम ये काल्पनिक है ऐसे कोई राम पैदा ही नहीं हुए राम के पैदा होने का कोई सबूत हमारे पास नहीं है ऐसा कहने वाली सरकारें हमने देखी जिस सरकार ने 2011 में हलफनामा दिया कि यहां पर जो राम का सेतु है ये सेतु तो नकली है ये कोई राम का सेतु नहीं है ये तो किताबों में लिखा हुआ सेतु है इसको तोड़कर अगर नाव जाने के लिए रास्ता बना दिया जाए तो उससे व्यापार बढ़ेगा ऐसे कहने वाली सरकारें भी हमने देखी लेकिन 2014 में इस देश की दौर एक राम भक्त के हाथ में आए एक राम भक्त एक हनुमान भक्त जिस समय देश के प्रधानमंत्री बने एक शेर जब देश के प्रधानमंत्री बने तो टंके की चोट पर भारत के सुप्रीम कोर्ट में हमारे सरकार ने हलफनामा दिया आ, यही राम मंदिर है यही जगह राम मंदिर की है यही मंदिर हुआ करता था इसी मंदिर को तोड़ा गया और उसी जगह हम मंदिर बनाना चाहते हैं और हमारी समिति ने सारे के सारे मंदिरों के अवशेष जब सुप्रीम कोर्ट के सामने रखे तो फैसला तो आना स्वाभाविक था जहां राम जी थे वही न्याय था राम यानी न्याय न्याय जी का मंदिर बना राम जी का मंदिर धूमधाम से हमने बनाया है और अब कुछ में वो आएगा जब हम राम लला का दर्शन लेंगे मैं आप सबसे इतना ही निवेदन करता हूँ आज हमारे लिए हमारा राम मंदिर अयोध्या है लेकिन जल्दी ही सभी को अयोध्या जाना है अरे भाई इस जन्म में अगर राम लला का दर्शन नहीं लिया ऊपर जाकर क्या जवाब देंगे इसलिए सभी को अयोध्या जाना है ट्रेने जाने वाली है जिसको जाना है वो बोल दे अयोध्या में राम लला का दर्शन लेने के लिए हम सब लोग मिलकर जाएंगे और फिर एक बार रामलला का आशीर्वाद हम सब लोग मिलकर पाएंगे ये केवल एक मंदिर का निर्माण नहीं है ये भारत की नई अस्मिता की शुरुआत है के नए पहचान की शुरुआत है अब भारत गुलामी में नहीं रहेगा भारत में गुलामी के अवशेषों को फेर कर देंगे और जो हमारी संस्कृति है जो हमारा संस्कार है उस संस्कृति और उस संस्कारों के जो हमारे मानक हैं उनको प्रस्तापित किया जाएगा ये नए भारत ने बताया है अब तो राम राज आएगा राम यानी एक ऐसा राज जिस राज में समाज के अंतिम व्यक्ति को भी उतना ही अधिक होगा जितना अधिकार पहले पंक्ति में पैगंबर व्यक्ति को है रामराज में शबरी को भी उतना ही अधिकार होगा जितना सीता माता को है रामराज में ऋषराज को भी उतना ही अधिकार होगा जितना किसी और राजा को है ऐसा रामराज फिर एक बार इस भारत में प्रस्तापित करने के लिए अब आज का दिन ये महत्वपूर्ण दिवस है आज रामलला की मूर्ति स्थापित होगी तो हम सब लोग राम राज्य की ओर जाएंगे इसलिए आप सभी को बहुत बधाई देता हूं आपका बहुत-बहुत अभिनंदन करता हूँ, आप सभी लोग सौभाग्यशाली हैं हमको ये देखने को मिल रहा है याची देही याची डोळा हे पहाण्याची संधी आपल्याला मिळाली या बद्दल मी सर्वांचे आभार मानतो सर्व संतजनांना या ठिकाणी मी नमन करतो आणि माझा बोलला थांबवतो जय हिंद जय श्री राम जय श्री राम बेधड निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या